सखी बूढ़ावा भाता रोजे रोजे से जिया के नाते बैगन के बारी में भौजी पड़ल हो भौजी पड़ल बैगन के बारी में भौजी पड़ल बैगन के बारी में भौजी पड़ल। मैथिली जोगीरा भर रहल छे उमंग होवे के चाही ऐसन सुस्त हो के ना देखू। आप लोग बोलिए बा भाई बा भैया बा अना हमरा साथे कोरस करे वाला कोनो सिंगर नहीं छे त अहीं सब कहियो। बैगन के बारी में भौजी पड़ल हो भौजी पड़ल बैगन के बारी में भौजी पड़ल बैगन के बारी में भौजी पड़ल। आ हिनकर की नाम छे मुरेठा वाला के थोड़ा धीरे बोलियो ना। अब बैगन के बारी में भौजी पड़ल हो भौजी पड़ल बैगन के बारी में भौजी पड़ल बैगन के बारी में भौजी पड़ल। ई मुरेठा वाला के रही गेल चूरी पिजल फिर होली में भौजी चलेली उतान हो चलेली उतान भाई बा भैया बा। हेलो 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 जी आइए रानी जी एक बार जोरदार ताली इनके लिए हो जाए जोरदार तालियां। और हमारे चाहने वालों की तरफ से जो विशेष फरमाइशें आई है आइए इधर आइए इधर। आइए शरम हो लगे शरम भाई इना ने बाजू यो लगे शरम इना ने बाजू यो लगे शरम। और हम मिथिलांचल से हैं सर हमको अपना मर्यादा पता है और मैं आपका ध्यान रख के कुछ उलट पुलट नहीं गाऊंगी आप टेंशन ना लीजिए ध्यान रखूंगी। हो चुकी ना इना ने बाजू यो लागे शरम हो लागे शरम इना ने बाजू यो लागे शरम इना ने बाजू यो लागे शरम। आहू सब ऐसी छत भैया गरम फिरते हो चुकी ना एक आना दू आना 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 हो आना आना एक आना दू आना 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 एक आना
छुअन आना आना, पेट में गले का बोले ना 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 ना, फिर हो चुकी ना सारा। और अही में एगो और मैथिली फोटो लै छी, लिया ना। हो चुकी ना सारा। भौजी के हाथ पर भैया के नाम हो, भैया के नाम। भौजी के हाथ पर भैया के नाम, भौजी के हाथ पर भैया के नाम।